खबरुनि अपडेट सिलसिले खे अॻिते वधाईंदे अॻियां मां अव्हांखे ख़बर ॾींदा हलूं। मीर तौफ़ीक़ टालपुर जी रिपोर्ट मुताबिक़ दुकान जी मसवाड़ छो थो घुरी। अॻियां जे रहवासी सैद शराफ़त शाह खे पंहिंजी बिरादरी जे माण्हुनि हमलो करे ज़ख़्मी करे वरितो। हमले आवरनि ते अॻियां थाणे ते NC दाख़िल। अॻियां शहर जे विच बाज़ार में दुकान जी मसवाड़ तां सैद बिरादरीअ जे बिंदुरनि में झेड़ो। सैद शराफ़त शाह ज़ख़्मी थी पियो। पुलिस लेटर मिलण बैदि इलाज लाइ अॻियां इस्पताल मुंतक़िल। मीडिया सां ॻाल्हाईंदे सैद शराफ़त शाह ॻाल्हाईंदे चयो त मुंहिंजो दुकान किराए ते पंहिंजे ई माइटनि खे ॾिनल आहे, जंहिंजी मसवाड़ रोज़ानो 100 रुपया ॾिनी वेंदी आहे, जो उन मां किरायो करे स्कूल ड्यूटीअ ते वेंदो आहियां। अॼु रोज़ाने जे बुनियाद मूजिबि पैसा वठण वियुसि त सैद समीउल्लाह शाह, नौशाद शाह ऐं नुसरत शाह गुथा लफ़्ज़ ॻाल्हाया ऐं मूंसां विड़ी पिया। मूं अहिड़ी फरियाद अॻियां थाणे ते ॾिनी आहे, पर पुलिस को तदारक नथी करे। ग़रीब आहियां, इंसाफ़ कयो वञे। होॾां इल्ज़ाम हेठि आयल समीउल्लाह शाह केतिरा ई भेरा राब्तो करण बावजूदि हुन कॉल अटेंड न कई।